सम्माननीय रतन देवासी साहब से गुजारिश करूंगा कि वो मंच पे पधारें और इस जनसभा को संबोधित करें। एमएलए साहब। अन मैं आधो मिनट वरे जाई परो। टाइम रियो नी, हमें तो सिर्फ आधो घंटो रियो है। ने वन में तो साहब रे, शक्ति सिंह जी रे, घणा जणा पहला बोलो तो ही फसाओ ने हमें अतरा लास्ट में टाइम कम वे जरी फसाओ। पर फिर भी खाली 2 मिनट में बे ज बात कहूं, बाकी तो आप लोग अमदावाद जेड़ा में हमें होजे कब्जो लीधो रो ने व्यापार करो, थोने का कहणो बताओ। ने हमें तो कटे जावा रो है। अने रिंग रोड सड़ो वैष्णो देवी थी और ठेठ कटाई जाओ चारों तरफ। कोई भी मारवाड़ रो असिंदो आदमी वे ऊबो परो वे तो वने तकलीफ देवा री जरूरत नहीं है। अतरी व्यवस्था तो आप लोग कीधी री है पूरा राजस्थान वालों हारू। तो आपने शुभकामना है। थे बढ़िया कमावे हो, वजन राखे हो तो मोरे ही ठीक रही, थे खुश रहियो, राजी रहियो। नहीं तो थोड़ी मंदी आवे न तो री कटे री कटे उतरे, मोरे तो खमणी से होजो रे। तो एक इस बात कहूं, क्योंकि टाइम हमें 9:30 हुआ रहा है, बे बात है। अबार भाषण में होजे कहता था, तो ज्यूं त्यूं करे मैं होजे तो थे लोग आपरे होजो री मेहरबानी री री, तो पासा होजे जीवता हुआ रहा। जीवता तो आपरे हारू मजबूत हो काम करवा वो नहीं, पर थोड़ो थोड़ो रहे कि भाई पद भी आवणो जावणो चाहिए। एक बात खाली जरूर है, गहलोत साहब अटे, वैभव जी उम्मीदवार है, सब लोग अटे भलामण देवा आया है। कोई भी बात है, मैं पहला कियो, हर भाषण में कहूं, आज भी कहूं कि एक बात तय कराओ परी कि खाली नारा लगावे न मजा करना है। गुम चोट मारनी है और गुम चोट भी ऐसी जो बुढ़ापे में सधे। नहीं और काम करावणो है तो चुनाव सेवा काम रे माथे आप तय करो। जण दाड़े आप जालोर में तय कर लियो, भले मूं हूं के वैभव जी वे, वण दाड़ा थी आपरे कोई कमी नी वे, अने जालोर और सिरोही जिले रे अंदर, सांचौर जिला रे अंदर अपने आप सब काम वे, आप लोगों माथे निर्भर करे, मोरे माथे नी, क्योंकि आपरे तय करनो है। आप तय करियो ना भाई, घणो हुओ, हमें नारा नी लगावणा, मोने कणोई थी प्रेम नी है, कोई रतन जी है, कोई समरजीत सिंह जी है, कोई वैभव जी है, संयम जी, कोई भी है, कणो थी नी है। मोरे प्रेम वणी आदमी थी है जो रात दन मोरे सुख दुख में कोमी आयो, जो काम कीधो वो कियो के नी कियो, मगर वणी काम हारू वणी संघर्ष कीधो, मारे हाथी ऊभो रियो, वो आदमी मोने पसंद है। वण दाड़े आपने ध्यान पड़ी रो कि काम जो है वो थारे केवा री जरूरत नी पड़ी, अपने आप वही परी। आज जालोर जिला रा पाणी कटा थी आई है? ए गहलोत साहब री then है जो नर्मदा रू पाणी पीवा हारू आवे री अन काम चालू है। अटे घणा जणा बैठा है, सांचौर रा, रानीवाड़ा, भीनमाल, ए वजह वगैरह, जसवंतपुरा, कटा थी आ पाणी री लाइनो है। और तो काम अणो री वजह थी रुक्यू, पासो गहलोत साहब आवे ने कीधु, हमें बताओ, सिर्फ नर्मदा माथे 2000 करोड़ रुपया दीधा है। या रेलवे माथे पुलिया बणे रिया है राजस्थान सरकार रे बजट में ही। माही रू पाणी रू डीपीआर, सब भाषण दे माही माथे, आंदोलन करी, वोट ले, कोई हिम्मत नी देखाई। अशोक गहलोत जी हिम्मत देखाई कि यानी पिछला बजट रे अंदर सर्वे करावे न पाणी कीकन लावा होगो, वणे हारू करोड़ों रुपया रू बजट दीधो कि पहला ठा पाड़ो पाणी कटा थी कीकन आवे हके। और रेल जो सबती मोटी समस्या है अपने हारू, अबारे समरजीत सिंह जी कहता था, अपने अटे रेलगाड़ियां, मालगाड़ी हाले 40, लोकल ट्रेन छोड़ो तो जो एक दो ट्रेनों हाले रही है न, ए 2012 में जब मुख्यमंत्री अशोक गहलोत जी था और यूपीए री सरकार थी, वा पहली ट्रेन अणी ट्रैक माथे जो चालू कराई थी, गांधीधाम थी लेन जोधपुर बीकानेर, वा अशोक गहलोत जी री मेहरबानी थी, भारत सरकार में बात हुई, जरी वा ट्रेन शुरू हुई थी। अने हारू मूं कह रियो, मोरी इच्छा है काम करवा री, मोरी इच्छा है जालोर, सिरोही, सांचौर में खूब विकास वे, खूब काम वे, कोई कमी नी रहे। मैं रात दिन 24 घंटा में थी 20 घंटा आपरे हारू काम करो, काम मजबूत करो तो इतिहास में मोने याद करी, मने एक मनक कही कि बढ़िया काम करेन गया। मगर अणी माथे तय करियो कि वोट तो सीधा नारा माथे देना या धर्म माथे, धर्म तो अपने थी मोटो धार्मिक आदमी कुण होजे, अपे होजे एक ही तो हो, कोई बीजा परदेश थी थोड़ी आया वटे विदेश में थी। अने हारू, मूं आपने एक ऐसे निवेदन करूं अंत में, मेहरबानी करेन, 20 साल हुआ अणी सीट ने, जो पहला बूटा सिंह जी रे समय में यादां ताजा वेती थी कौम री, कि सेलड़ी लायो तो कुण लायो ने बूटा मेल शुरू करी दो, वणी कितनी, वो काम पासो कराओ। मोरी जवाबदारी है वैभव गहलोत जी थी काम करावा री। और हर भाषण में मैं कियो है ना, आप मन जाणो, काम में निष्फल रिया, नी करे हकिया, तो आपरे हाथ ही वोट मांगवा वैभव गहलोत जी रो कम से कम मूं तो नी आऊं, आपने विश्वास दिलाने आऊं, पर मेहरबानी करेन आप आपरो काम पूरो करजो, ओ मूं वरे निवेदन करे रियो। अने हारू अंत में वही आपने कहूं, आप सब अठे आया अने मीटिंग में कामयाब कीधी। आप सब रो बहुत बहुत आभार व्यक्त करूं। केनो घणो तो टाइम कम है, मैं ही फंसियोड़ा, मोटा नेता है, वे हो जे बोली तो थोड़ो वरे मजो आवी। अने आप सबने बहुत बहुत आभार व्यक्त करूं। धन्यवाद। जय हिंद, जय कांग्रेस।